बिया नमूना लागे रसमलाई, अखिया से बेरी बेरी देवेरी पलाई। आज के रतिया में माजा तू ले ला, काल्हे से फेरू नहीं हो भेटाई, काल्हे से फेरू नहीं हो भेटाई। बिया नमूना लागे रसमलाई, अखिया से बेरी बेरी देवेरी पलाई। आजू के रतिया में माजा तू ले ला, काल्हे से फेरू नहीं हो भेटाई। पैसा सापड़ा के करे से सभी, पैसा सापड़ा के करे से सभी। हई 3 गो बारी शराबी, पैसा नाच के करे से सभी। हई 3 गो बारी शराबी, पैसा नाच के करे से सभी। बिजोर बिया कनीले सुपर, लहंगा उठाई के नाचेले ऊपर, लहंगा उठाई के नाचेले ऊपर। चीजे बिजोर बिया कनीले सुपर, लहंगा उठाई के नाचेले ऊपर। होई लफड़ा चोली खोली जबी, होई लफड़ा चोली खोली जबी। हई 3 गो बारी शराबी, पैसा नाच के करे से सभी। हई 3 गो बारी शराबी, पैसा नाच के करे से सभी। सागर सिद्धार्थ कहे मालविया पंच हो, नाचेले ऐसे कि तुरती ही मंच हो, नाचेले ऐसे कि तुरती ही मंच हो। मुन्ना पुजारी कहे मालविया पंच हो, नाचेले ऐसे कि तुरती ही मंच हो। पानी पानी राहुल सिंह के कॉपी, पानी पानी राहुल सिंह के कॉपी। हई 3 गो बारी शराबी, पैसा नाच के करे से सभी। हई 3 गो बारी शराबी, पैसा नाच के करे से सभी। बिया नमूना लागे रसमलाई, अखिया से बेरी बेरी देवेरी पलाई। आजू के रतिया में माजा तू ले ला, काल्हे से फेरू नहीं हो भेटाई। पैसा सापड़ा के करे से सभी, पैसा सापड़ा के करे से सभी। हई 3 गो बारी शराबी, पैसा नाच के करे से सभी। हई 3 गो बारी शराबी, पैसा नाच के करे से सभी। बाबा रिकॉर्डिंग स्टूडियो, सचिन पाली गांव, सूरत।